वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ 2 ॾींहनि जे दौरे ते सऊदी अरब पहुची वियो। रियाज़ जे डिप्टी गवर्नर प्रिंस मोहम्मद बिन रहमान तरफ़ां संदसि साजियां वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ सऊदी वली अहद मोहम्मद बिन सलमान सां मुलाक़ात कंदो। पढ़ी ऑफिस जी तर्जुमान मुमताज़ ज़हरा बलोच जो चवणु आहे त वज़ीर-ए-आज़म सीड़पकारी फोरम जे इजलास में बि शिरकत कंदो। सुप्रीम कोर्ट जे जजनि जो अंग 17 मां वधाए 23 करण जो फ़ैसिलो। सुप्रीम कोर्ट जे जजनि में इज़ाफ़े बाबति बिल जुमे ते क़ौमी असम्बली में पेश कयो वेंदो। हुकूमत जा प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट में तरमीम ते बि सलाह मशवरा। आपाशी वारी सूबाई वज़ीर व्याम खान शोरे चयो आहे त सिंधु दरिया में पाणी जी खोट हूंदी 6 नवां केनाल कीअं ठाहे सघजनि था। घुर्बल मिक़दार में पाणी छोड़ न थियण सबबि समुंड ज़मीनूं गिड़काए रहियो आहे। 20 खां 30 सैकड़ो पाणी जो खोट फसल मुतासिर ज़मीनूं बंजर बणिजी रहियूं आहिनि। पाणी घटि मिलण सबबि सूबे जी ज़राअत खे 4 अरब डॉलर्स जो नुक़सान पहुची रहियो आहे। सिंध जी बेराजनि खे घुर्ज तहत पाणी न मिली रहियो आहे। नई बेराज जो कहिड़ो फ़ाइदो थींदो? वफ़ाक़ ख़त लिखी सिंधु दरिया मां केनाल ठाहिण जी मुख़ालफ़त कई आहे। सिंध तरक्की पसंद पार्टी तरफ़ां सिंधु दरिया में केनाल ठाहिण ख़िलाफ़ सुभाणे बबेड़ो बाईपास ते धरणो हणण जो ऐलान। डॉक्टर कादर मक्सी जो चवणु आहे त 20 सालनि दौरान समुंड 2.5 लख एकड़ ज़मीन गिड़काए वियो आहे। परवेज़ मुशर्रफ थल केनाल मनसूबो 10 सालनि दौरान न ठाहे सघियो। पीपी हुकूमत कर्ज़ वठी बि थल केनाल मनसूबो मुकमल कयो। सिंध दुश्मन मनसूबा कंहिं बि सूरत में क़बूल न कया वेंदा। पाणी जी खोट जो मसइलो हल थियण ताईं पंजाब जो को बि मनसूबो क़बूल न आहे। आलमी दिफ़ाई नुमाइश आइडियाज़ 19 खां 22 नवंबर ताईं कराची में थींदी। वरी वज़ीर मुराद अली शाह जी सदारत हेठि दिफ़ाई नुमाइश बाबति इजलास। सूबाई वज़ीर शर्जील मेमन, ज़िया हसन लंजार ऐं ॿियनि जी शिरकत। शहरनि लाइ 21 नवंबर ते कराची शो बि कराइण जो फ़ैसिलो। वरी वज़ीर मुराद अली शाह जो चवणु आहे त पाकिस्तान आलमी अमन इस्तेहकाम लाइ अहम किरदारु अदा करे रहियो आहे। आइडियाज़ नुमाइश सां पाकिस्तान जी स्ट्रेटेजिक लाॻापनि खे हथी मिलंदी। अॻूणे डीजी एग्रीकल्चर समेत 3 जवाबदार करप्शन केस में नेब हथां गिरफ़्तार। सिंध हाई कोर्ट हैदराबाद सर्किट बेंच तरफ़ां 3 अरब 20 करोड़ रुपयनि जी करप्शन केस में इमदाद में मेमण ऐं ॿियनि जी ज़मानत रद्द। नैब जी टीम ज़मानत रद्द थियण खां पोइ जवाबदारनि खे अदालत ॿाहिरां गिरफ़्तार करे वरितो। ऐं पीसीबी चेयरमैन मोहसिन नक़वी जी वनडे जे कप्तान मोहम्मद रिज़वान ऐं नायब कप्तान सलमान अली आगा सां मुलाक़ात। ऑस्ट्रेलिया ऐं ज़िम्बाब्वे जे दौरे में मुतहद थी खेॾण जी हिदायत।